नहीं आई एगो जोरदार ताली बजा दी हमरा कृष्णा बेदर्दी भैया खातिर। एगो शिकायत करता नहीं कि हमने के बढ़िया मैटर ना दिल नानू सब चैनल वालन के शिकायत पर अब बगल में रहते हैं जस्ट उस पार। हाँ हाँ यो बात ठीक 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 ठीक। आज हम चैनल के सामने बोला था नहीं तारा के इस साल के सबसे बड़ गाना था तारा का सबसे सुपर गाना था। चलो ये गाना बात रिकॉर्ड हो गई बनू इस साल खत्म होने से पहले वीडियो इनकर तक पहुंच जाए के चाहिए। बाकी कृष्णा भैया जोन कहीं नहीं निभावे और यहाँ के बहुत सारा हिट गाना गए में लेकिन सबसे ज्यादा गाना यहाँ के लिखल लगेला तनी दू का दी दू दू एगो यहाँ के गाना बहुत सुंदर लगेला हमरा कि इदारू बजारू ह चढ़ जाला हो तो केहुओ के नियत बिगड़ जाला हो कि इदारू बजारू ह चढ़ जाला हो तो केहुओ के नियत बिगड़ जाला हो कि चले चिखना के काम है घुघुनिया पा घुघुनिया पा। अब ये गाना पे बहुत जगह हम गाना स्टेज पर गए बानी बेदर्दी जी नोट के बारिश करीला लेकिन आज बारिश न चेरवा हेजा खाली आगे खड़ा होगी और बहुत खुश होला कि हमने के एक जगह के बानी से नहीं गांव से बानी से सब आदमी कलकार के कोनो जात घर होला ना तो सब ठीक बा जौन बताओ कि चले चिखना के काम है घुघुनिया पा घुघुनिया पा कि नोटा बरसेला तोहरा नोटा बरसेला तोहरा जब हिलावे कमर हर मुनिया पा नोटा बरसेला हर मुनिया रानी जी नेहा नेहा के तो ई पसंद बाटे धनंजय।